बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अस्सलाम वालेकुम। अपने नए व्लॉग में आपको खुशामदीद कहता हूँ। इस वीडियो में दो अहम खबरों की तफसीलात आपके सामने रखूँगा। एक तो ये कि तहरीक लब्बैक में अपनी नौइयत का मुनफरद ऑडिट शुरू हो चुका है और ये ऑडिट कर रहे हैं अमीर तहरीक लब्बैक हाफिज़ साद हुसैन रिजवी। ये कैसा ऑडिट है, इसकी तफसीलात आपके सामने रखूँगा, क्योंकि ये बाकी जो ऑडिट्स की ख़बरें हम सुनते हैं कि किसी ने माली करप्शन कर ली, कोई बेज़ाब्तगी हो गई तो फिर उसके खिलाफ कार्रवाई होती है, इस तरह की खबरें मुख्तलिफ अखबारात में आती हैं। और ख़ास तौर पर जो हुकूमती माली बेज़ब्तियों की बात होती है तो पब्लिक अकाउंट कमेटी एक पार्लियामेंट के अंदर बनी हुई है जिसमें मुख्तलिफ अरकान पार्लियामेंट उसका हिस्सा होते हैं, तो फिर उसमें ये चीज़ें सामने लाई जाती हैं और फिर फर्दर कार्रवाई होती है। लेकिन जो तहरीक लब्बैक के अंदर चीज़ एक चल रही है, पार्टी के अंदर अमीर तहरीक लब्बैक हाफिज़ साद हुसैन रिजवी ने जो ऑडिट किया है वो कुछ इससे हट कर है, मुनफरिद है। वो क्या ऑडिट है उसकी तफसीलात आपके सामने रखूँगा और उसके बाद बात करेंगे कि तहरीक लब्बैक की मरकज़ी शुरा के अरकान ने जो तूफ़ानी दौरे शुरू कर रखे हैं उनकी डिटेल्स आपके सामने रखूँगा कि जो अभी रिसेंटली पीर इनायतुल हक शाह और फ़ारूकुल हसन साहब और इंजीनियर हफीज़ुल्लाह ने कुछ मकामात का दौरा किया है और वहाँ पर उनकी कुछ बड़ी बड़ी मुलाकातें भी हुई हैं। तो ये मुलाकातें किससे हुई हैं, कौन पार्टी में शामिल हुआ है, ये सारी डिटेल्स इस वीडियो का हिस्सा होंगी। सबसे पहले बात कर लेते हैं कि जो तहरीक लब्बैक के अंदर हाफिज़ साद हुसैन रिजवी ने एक ऑडिट स्टार्ट किया है। ये कैसा ऑडिट है? ये जनाब अमलन ऑडिट है कि अमल का ऑडिट है कि जब तहरीक लब्बैक पर पाबंदी लगी तो उसके बाद कुछ ऐसे लोग भी सामने आए कि जो पहले तो तहरीक लब्बैक के साथ खड़े थे और हर किस्म के जलसों में तकरीबात में कहीं आना जाना हो तो उस वक्त तो पार्टी के साथ थे, मूव भी कर रहे थे, पार्टी के फैसलों में भी शामिल होते थे। लेकिन जैसे ही जमात पर पाबंदी हो लगी तो फिर वो थोड़ा किनारा कशी उन्होंने कर ली और जमात से ख़ुद को अलहदा कर लिया और बज़ाहिर जो है वो पार्टी का हिस्सा नहीं रहे, लेकिन लेबल जो है वो पूरी तरह से उन्होंने हटाया भी नहीं। तो अब चूँकि एक दफ़ा फिर से पीक मिल चुकी है तहरीक लब्बैक को जब से जमात पर पाबंदी हटी है, तो इस तरह के कई लोग हैं जो कि पहले तो जमात से दूर हो गए थे, जमात के काम से, जमात के किसी भी तरह से जो भी अमल था उससे ख़ुद को उन्होंने अलहदा रखा। लेकिन अब जब उन्हें ये नज़र आ रहा है कि वो जो है पार्टी में अब उस तरह से एक्टिव नहीं हो सकते और पार्टी जो है एक दफ़ा फिर से पीक की तरफ जा रही है, तो वो अपनी जगह बनाने के लिए पार्टी में इन होने की कोशिश कर रहे हैं और कर रहे थे। लेकिन अमीर तहरीक लब्बैक ने इस चीज़ को जो है वो प्रॉपर उन्होंने प्लानिंग कर ली है कि ऐसा कोई शख्स अब उसको मरकज़ी ओहदा नहीं मिलेगा, ना ही वो पार्टी को जो है वो एक बुनियादी तौर पर जो एक मेन लीडरान होते हैं उसकी फहरिस्त में वो शामिल नहीं होगा कि जो मुश्किल वक्त में पार्टी के साथ नहीं खड़ा। तो ये एक किरदार का ऑडिट है, अमल का ऑडिट है कि जो लोग मुश्किल के वक्त में पार्टी को छोड़ गए थे, किनारा कशी कर गए थे, तो अब कैसे वो जमात के जो है वो वफादार हो सकते हैं या जमात के साथ वो चल सकते हैं। अब इसके बाद मैं आपको बताता हूँ कि जो तीन मरकज़ी रहनुमा हैं तहरीक लब्बैक के शुरा के अरकान हैं, इंजीनियर हफीज़ुल्लाह जान साहब, पीर इनायतुल हक शाह और अल्लामा फ़ारूकुल हसन, इन्होंने मुख्तलिफ़ जगहों के दौरे किए हैं। तो वो तफसीलात आपके सामने रखता हूँ। अल्लामा फ़ारूकुल हसन जो है वो 2 दिन पहले यहाँ पर पिंडी में मौजूद थे और यहीं से, जहाँ पर मैं अब बैठ के वीडियो रिकॉर्ड कर रहा हूँ, यहीं से कुछ फासले पर उन्होंने एक गैदरिंग से खिताब किया और ये फ़याज़ुल हसन चौहान का हल्का बनता है। यहाँ पर एक बड़े पुरजोश मजमे से उनका खिताब हुआ और आपको पता है कि तहरीक लब्बैक को ये एज़ाज़ हासिल है कि उसके पास ऐसे मुकर्रिरीन हैं कि जो किसी भी मजमे पर जाकर छा जाते हैं। जब वो बात करते हैं तो वहाँ पर लोगों को वो इन्वॉल्व करने का हुनर जानते हैं, फ़न जानते हैं और उनकी ज़ुबान में ऐसी तासीर है, उनके अल्फाज में ऐसी तासीर होती है कि जहाँ पर वो खिताब करते हैं तो वहाँ पर जितने भी मजमे में लोग बैठे होते हैं वो मुकम्मल तौर पर इन्वॉल्व होते हैं। ऐसा नहीं होता कि बाज़ औक़ात हम देखते हैं कि मुख्तलिफ़ महफ़िलों में जाके लोग कुछ सो रहे होते हैं, कुछ जो है मुख्तलिफ़ अपने मोबाइल्स में लगे हुए होते हैं, आपस में गप्पें कर रहे होते हैं। तो तहरीक लब्बैक का जो भी मजमा होगा उसमें आपको ये चीज़ें कम ही देखने को मिलेंगी और ज़्यादा से ज़्यादा लोग जो है वो कोशिश करते हैं कि वो अपनी जो पार्टी की रहनुमा हैं वो जो भी खिताब कर रहे हैं उनकी बातों को सुने, ऑब्ज़र्व करें।
تو یہی کچھ گزشتہ روز بھی جب وہ یہاں پر آئے تو یہاں بھی دیکھنے کو ملا. اس میں انہوں نے بھی خطاب کیا. اس کے بعد جو ناظم اعلیٰ تحریک لبیک پاکستان ضلع راولپنڈی ہیں قاری محمد شفیق قادری، انہوں نے بھی خصوصی شرکت کی. پھر ناظم سیکیورٹی ضلع راولپنڈی شیخ واصف اقبال، ناظم خدمت خلق ضلع راولپنڈی چودھری عبدالقدیر، اور اس کے علاوہ باقی جتنے بھی ذمہ داران ہیں ان کی بھی شرکت ہوئی. اس کے بعد جو کچھ دن پہلے یہ پیر عنایت الحق شاہ صاحب یہ گئے تھے آزاد کشمیر کے دورہ پر. وہاں پر جو آزاد کشمیر کے امیر ہیں تحریک لبیک کے، انہوں نے ان کا استقبال کیا. سدنوتی میں بھی انہوں نے ایک گیدرنگ سے خطاب کیا. پھر وہاں پہ جو ابھی ریسنٹلی الیکشن ہوئے تھے آزاد کشمیر کے، ان میں جو تحریک لبیک کے ٹکٹ پر الیکشن لڑے تھے لوگ، انہوں نے بھی بڑی خاصی تعداد میں شرکت کی ہے. اور وہاں پر ایک نئی تنظیم سازی کی بھی بات کی گئی ہے. اور پیر عنایت الحق شاہ نے اپنے خطاب میں کہا ہے کہ یہ جماعت اب مستقبل میں نہ صرف کشمیر کی بلکہ پورے پاکستان کی بڑی اور متحرک جماعت بن کے آنے والی ہے. اور نظام مصطفیٰ کی انہوں نے بات کی. تو ایک نظام مصطفیٰ تحریک پہلے بھی چلی تھی. ان کے اس خطاب کے جو مدرجات تھے وہ پڑھنے کے بعد میں نے یہ فیصلہ کیا ہے کہ ایک جو پہلے نظام مصطفیٰ کی تحریک چلی تھی اس کو کور کرنے والے جو سینئر صحافی ہیں جو تب سے جرنلزم کر رہے ہیں، میں کوشش کروں گا کہ 3-4 ایسے لوگوں کا پوائنٹ آف ویو لوں کہ اس وقت جو نظام مصطفیٰ تحریک چلی تھی اور پھر بعد میں وہ بھٹو حکومت کے خاتمے کا بھی باعث بنی تھی، اس میں اور تحریک لبیک جو تحریک لے کر چل رہی ہے، ایک آرگنائزیشن اب نئی آئی ہے، تو اس میں اور اس میں کیا فرق ہے، یہ ساری چیزیں جو ہے وہ ڈیفائن کرنے کی میں کوشش کروں گا اور آپ کے سامنے لے کر آؤں گا. اور جو دوسرے ہیں انجینئر حفیظ اللہ جان صاحب، وہ بھی وقتاً فوقتاً جو ہے اسلام آباد آتے رہتے ہیں. پچھلے ہفتے میں بھی ان کی یہاں پر اسلام آباد میں پی ٹی آئی کے 2 یو سی چیئرمین سے ملاقات ہوئی ہے رمادہ ہوٹل میں، اور مختلف معاملات پر ان کی ڈسکشن ہوئی ہے. اور آنے والے دنوں میں شاید آپ کو یہ خبر ملے کہ وہ یو سی چیئرمین جو ہے انہوں نے باضابطہ طور پر تحریک لبیک میں جو ہے وہ شمولیت کا اعلان کر دیا ہے. ابھی کافی لوگ جو ہے یہ دیکھ رہے ہیں کہ جو ہوا بنتی ہے نا آئندہ الیکشن میں، کہ وہ ہوا کس پارٹی کی بنتی ہے. تو اس لیے جو ابھی بھی تحریک انصاف کا حصہ ہیں وہ ابھی اس لیے پارٹی نہیں چھوڑنا چاہتے کیونکہ حکومت کے پاس کافی پاورز ہوتی ہیں، ان کے پاس فنڈز ہوتے ہیں. تو اگر کوئی سیاسی بندہ ہوتا ہے تو وہ اس لیے وہاں پر رکا رہتا ہے کہ آئندہ بلدیاتی انتخابات میں اگر مجھے ٹکٹ مل جاتی ہے، سیٹ مل جاتی ہے، تو پھر میں حکومتی جماعت کے ٹکٹ پہ الیکشن لڑوں گا تو شاید جیت کر میں اپنے حلقے کے علاقے کے لوگوں کی جو ہے وہ بہتر طور پر خدمت کر سکوں گا. کیونکہ اس وقت کی جو حکومت ہوتی ہے وہ اپنے جو منتخب کردہ اراکین ہوتے ہیں، جو اپنی پارٹی کے لوگ ہوتے ہیں، ان کو زیادہ سے زیادہ نوازنے کی کوشش کی جاتی ہے، ان کو زیادہ سے زیادہ فنڈز جاری کیے جاتے ہیں. اور یہ ہر حکومت میں ہی رہا ہے کہ جو اپوزیشن میں ہوتے ہیں ان کو کم سے کم ہی فنڈز ملتے ہیں. تو یہ وہ اپڈیٹس تھیں جو پچھلے کچھ دنوں میں ایک دورے کیے ہیں مرکزی شورا کے اراکین نے اور تحریک لبیک کے امیر نے، جو اپنی جماعت کے سابقہ اراکین کا یا جو ابھی بھی پارٹی میں موجود ہیں اور ان کے حوالے سے کچھ فیصلے ہونا باقی ہیں، وہ یہ سارے معاملات دیکھ رہے ہیں. انشاءاللہ مزید جو اپڈیٹس ہوں گی وہ بھی آپ تک پہنچاؤں گا، شیئر کرتے رہیں گے. اب تک کے لیے اتنا ہی، مجھے دیجیے اجازت. اللہ حافظ.